बाबूजी हाँ तनी जा तनी ससुरारी। का बात बा। ओ जी ससुर के तनी तबियत गड़बड़ चलता। अच्छा भेंट करे के बा। ना भेंट ना करम रहूं के बा कुछ उनकर के इलाज उलाज करा दिया। अच्छा हमेशा गड़बड़े रहला देखते बड़ा जाता उतरा के पड़ेला। तो वे फोन आइल तो कनी ठीक बा हम आओ तनी। ठीक बा जा बरौली बढ़िया डॉक्टर बड़े दिखा दियो। ठीक बा। कहतनी कि छोटका लोकत ओकत नहीं खे घरे कहाँ बा? मैं छुटका गई थी ससुराल। ससुरार एक काल्हे अला ससुरार। काल के तो नहीं खींचत ये बेला गई ससुराल काल बाहर से उ आइल आज रुआ कहतनी ससुरारिये चल गई राती आइले पर रातिये चल गई ससुरारी। फोन आए लोग ससुर के तबीयत खराब बा तो गई कहते कि 10 दिन रुके बुझा बढ़िया से उनकर इलाज करा के आए। हम बतौनी बरौली बढ़िया डॉक्टर को दिखा लियो। ये तो बात भइल। रघु मैंने उ कह दिल सरुआ भोरा गनी हो। अब का करी जब झूठ बोलता कि सच बोलता। उ जब बाहरा से आवेला तब बिहाने भइला दूसरे दिन का त जातनी ससुरारी कितना ओकरा सास ससुर के तबीयत खराब रहेला। देखी हमरा तो कुछ शौक होता है आ कि वहाँ कुछ ना कुछ बा जौना के लेके उ अगला आज आवेला काल चल देला। खैर ठीक बा अपना मन से कुली पाप ना उपरा के माने हम पाप उपरतनी हमरा शौक भइल बा। सबके न जानकार नहीं थे तो सबके से उनका आता। रउआ कबो हमरा बात पर भरोसा ना रहेला बुझनी। हम जौन कहतनी तो पर विश्वास नहीं करे रउआ उ कुछ ना कुछ वहाँ बात बावे या तो कुछ करत होके चाहे कोनो ऐसा काम करत होके जना के लेके अगला जाता बराबर के घर वहाँ तबीयत खराब ना रहत हुई। ठीक बा। अच्छा कुछ करता तो पता लगी ना साथ बात हुई तो पता लगिए जाई। अच्छा ठीक बा जगह लागी तहिया तो पता लगी कि ढेर देर हो चुका है। ठीक है बेटा हम जाता नहीं घरे। ठीक बा खाना खा पियो खेत बाड़ी देखो अपन। का भैया का हो हाँ कहाँ जाता रहो? एक जाता नहीं एक जगह कहाँ एक जगह? ससुरारी जाता नहीं। ससुरारी? हाँ का बात होवे काले होइलो आज जाता रहो ससुरारी? कोनो बात नहीं है यार ऐसा ही आदमी जाता उतरा है का कोनो बात बा का? ना बात कोनो नहीं है। बात तो कुछ जरूर बावे। होइलो काले आज जाता रहो ससुरारी कोनो कोनो बात तो जरूर बा। कहबा के सुना न हैं? के काम कहे जतनी का कहे के बा हमरा? थोड़ा हम जातनी के लोग से कहे जे ये बात बा। ससुररिया में जमीन ले लेनी है 1 कट्ठा। अच्छा तो ऊपर वो करा दिले बनी। हाँ आ लिंटर करवावे के बा। अच्छा तो उहे का लही नहीं। हाँ तो बनी तो जाते न ओकरा के लिंटर करवा देवे। खूब बढ़िया रोड पर ले बनी एकदम बढ़िया बा। तो केकरा नाम से ललो? वो मेरा रुआ के नाम से बा। भैया की जानकारी नहीं है? केहू नहीं खे जानत कहियो मत यही सब पहले पूछ लेनी हो कि कहे के नहीं खे। ले काम में बढ़िया नहीं खे होत। काम बढ़िया नहीं खे। अरे देखो लिया गई न लिया गई तो हो गई बातचीत तो बढ़िया का। अरे बढ़िया खराब का होला सब बढ़िया बा ए घड़ी के। ठीक बा चल तनी। ठीक बा जा। हाँ ठीक करवाया तनी खेती है। हाँ हाँ का हो का बतियाओ तो लोग ये आसार चल रहा खेती बाड़ी के अपना बारिश पहले बिया बाल का समाचार बा हो कब आवेलो राज आ गेलो सब रही समाचार सब ठीक बा। आइल बा तार छुटका। हाँ काले काले आए आइल बा तो भेटाइल हमरा तू ससुराल गई लो। ससुराल गइलो पूछो नहीं तो बतौलो था बेचारा जाता नहीं ससुरारी। हम कहने का हो का इतना आइलो काले आज जाता रहो ससुराल क्या बात बा? तो कहता जे जाता नहीं ससुरारी ऐसा ही तो बहुत परेशान धनिया तो कहता जे जाता नहीं हो जावा काल लेंटर ढलवावे के बा। लेंटर गिरवावे के बा हाँ 1 कट्ठा जमीन ले ले बानी ओकरे काल छत करावे के बा। तो आलू की जानकारी नहीं है ना हमने कही तो नई के तो हम पूछनी है जे का केकरा नाम से लिखले बड़ो? तो कहता है जे औरतिया के नाम से लिखोले बनी। तो हम यो बात कहनी है जे काम बढ़िया नहीं खेले तो काम ठीक नहीं है। बात ठीक कह तो का हो बाबूजी वो दिनवा तो कहत रहमी तो हमरे पर खिसी आ जात रहमी रहुआ। आ कि तारा खाली शौक के बीमारी रहेला उ ससुरारी आवेला जाला तो ओकर परिवार वही जिन बिया तो
यहाँ का करी आइल अपन लोग लइका वहाँ बात जाता भेंट मुलाकात करे भेंट मुलाकात तो कॉल ले बा सुन ले नु ई तो झूठ ना नु बोले लो ना। अब इनका बतिया पर तो विश्वास बात रहा बात पक्का बा। सुन ना का तो यो बात हमारे से कहलन का जे ठीक बा कोई से कहियो मत तोहरे से हम कहतनी हाँ हनु हाँ, ये बात हमारे से कहलन लेकिन हमरा से गलती हो चालू से कह दनी अच्छा। कहे के ना खोज तल ना भैया खैर बता हमने देलो जो तो कहब बढ़िया सुना जे कहले बड़े ऐसा बात नहीं के। कहियो लोन मत लेकिन ओकरा पर तो शक जरूर हमरा पर करियनु जे उहे कहले बा कोई गांव में जानत नहीं देखो भाई बात यही पकड़ ले ठीक। हम करेंगे ना पाप से कोई के गलत नाजायज ना लगाओ के। ए तू बतियाओ लोगन ठीक बा हम तो नहीं जाते नहीं हम पान खाए ठीक बा ठीक बा। लेकिन ये याद करियो लोगन जे मतलब जे हमरा नाम ना रख चाहिए तार नाम ला धर सो। बाबूजी हाँ वो दिन तो कहीं तरह हमारे पे भरोसा ना कहीं ए बारे जो नहीं आदमी आके कहलो सही तो झूठ नहीं के बोलत ना तो सच्चे बोलता हूँ। बताई मेहरारू के नाम से वो अपना जमीन ले कट्ठा रोड पर लिखवा लो हैं ने वो सब दिया गल बा लिंटर फिंटर सब अब डलात आवे डलाई ओकरा बाद छत के तैयारी में बा लोग हैं आ हमनी के कानो कान पता नहीं थे हैं ना कल ही नहीं। तो उ तो अपन वहाँ सब कुछ अचल कर लेलन अब हमार का होई अब हमरा बारे में का सोचतनी हाँ तारा बारे में का सोची हमारे लगे बात उन तरह के दे दे हम घर द्वार ले लो खेत बाड़ी ले लो चलो लिख ली गवन्ना के लिखा लो सोचा तारा के लिखे तो नहीं जा कह चल ठीक है बा चलिए चल हाँ मान लो कुछो तो हमरा मिले के चाहे नु अरे पूछो का घर ही रहोगनी खेती बाड़ी सब करते रहोगनी आ कमा के लोग के खिया पिया में रहोगनी ठीक ये सारा धन तारा के ठीक बाटे ना ठीक बा हम सब एकदम- कागज पत्र के जो व्यवस्था में लागल एकदम निश्चिंत रहत। ए साकर भैया के बाबूजी तो उनका संगे बहुत गलत करत रह लागत अब फोन करके उनका के बतावे के पड़ी ना तो सारा जमीन जायदाद बड़कू के नामे लिख दियो। हेलो हाँ हेलो सागर भैया हाँ मनु बोलो कहाँ बड़ा हो? ए का बात बा अरे बताओ ना मर्दे कहाँ बड़ा? ए आए नहीं ससुरारी कुछ काम होला तू मर्दे ससुरारी बड़ा हो यहाँ सारा काम बिगड़ गईल। का हो गई अरे तहार बाबूजी सारा जमीन जायदाद जातरन बड़कू के नामे लिखे बात बाग का मर्दे सही समाचार बा एकदम सही मर्दा हम झूठ बोले नहीं तारा से कबो। रख रख फोन रख हम पहुंचता नहीं ठीक बा जल्दी आवा। ठीक जी हाँ गोरन यहाँ कातिक बोला जन अच्छा, अच्छा। तो कागज सब सही करवा देले बनी तो कहनी के रुआ से बता दी कागज पत्र ठीक हो गया चलो बिहान लिखा जाओ उनका टाइम देखेगा वो। ठीक बा चली तो हाँ बाबूजी हाँ हम का सुनतनी का सुनते हो बोलो। सुनतनी कि रुआ भैया के सब जमीन जायदाद घर द्वार सब लिखे जाता नहीं हाँ ठीक है तब सुन लो सही है बा। तो ई तो सारा सर हमारे साथे धोखा होता दूगो बेटा एगो बेटा के रुआ सब कुछ लिखे मैं एगो बेटा कुछ ना लिखे तू भाई तू बोल रहा बड़ा तू अपना भाई के संगे धोखा करता तो हम का करें हम बेटा के संगे धोखा कर हम कौन चीज धोखा कर देनी याद पा लो ससुराल में जमीन दिखो बड़ो मेरा के नाम से हमरा के जगह खातिर रुपये नहीं खे जमीन दिखावे खातिर ससुराल में रुपया बा घर बनावे खातिर फर्का आए जब बाबूजी में बानी भाई में बानी बोलो। अरे तो ई तो हमरा साथे ना इंसाफी होता नु राउर ई सब धन ह उ हमार कमाइल ह तो तार कमाई लो इनकरा कमाई से घर दुआर आ जमीन नहीं खे नु इनकर कमेनिया खैले बड़ो कि पाछे बड़ो कुदारी हर ही चलौले बैठ के खैलो कमाए लगल ससुराल में लिखाई ससुराल में घर बनी तो एजाला में तो हर कुछ नहीं खे सब हम समझता नहीं मैं तो नहीं हम सब समझ गए हाँ रुआ अब इनकरे के दी इनकरे से सब कुछ करी अभी से कुछ बिगड़ नहीं खे एक रास्ता बा बोलो बताई बोली कौन रास्ता बा एक रास्ता एक गो विकल्प बा कि ओजा जब जमीन लिखोले बड़ो तो आधा अपना भाई के नाम से लिख लो अच्छा घर परिवार ता लिख दिस हाँ घर में आधा रही ई तो एजा आधा रहब तू आ फूल घर रही ओजा तहा फूल जजाद रही एजा ही निकल यह विकल्प बा।